हेलो नमस्कार प्रणाम। ये वीडियो जौन बा आज भोजपुरी में रही। भोजपुरी में ऐसी रही कि कुछ लोग बा जे भोजपुरी के अपना बाप के जागीर अपना बाप के बपौती समझता। जेमें कि अभी एगो हाल ही में एगो इंटरव्यू देखनी है हम एगो बड़ा सुशील लड़की बाड़ी, बड़ा गुणवान लड़की बाड़ी, जिनकर गुणवत्ता हम आगे बताएं कि का चीज़ में वो स्पेशलिस्ट बाड़ी। ठीक बा, तो उनकर नाम है तानिया झा। तानिया झा के इंटरव्यू में एगो बहुत यानी अटपटा सवाल हम देखनी है। यानी कि जैसे उनकर पहला सवाल से ले लिहल जाओ तो उनकर पहला सवाल बा कि इंडस्ट्री में 90% लड़की काम करे ना आवेली लो, कुछ औरी करे आवेली लो। तो पहला यह बा क्वेश्चन तानिया जी कि अगर वीडियो तरह तक जाता तो तू एक बात बताइए कि तू का करे आइल बड़ू, ओल चौथे आइल बड़ू तो वो बता दिया कि हाँ कि अलुआ पर माटी चढ़ाए आइल बड़ू, चाहे का करे आइल बड़ू, आ का करेलू स्टूडियो में बैठ के लोग के साथे, अच्छा लोग के साथे घूमेलू, का करेलू, आ इंडस्ट्री में कितना भ्रमण करेलू, आ कहाँ जालू, का करे जालू। घर में बैठल रहे के चाहिए, क्या कि 90% में तू यानी कि 2% में खुद के निकाल लेलू और 90% में बाकी लोग के कर दिलू हैं कि 90% लोग खराब बा, 2% में तू ठीक बढ़ू। वाह, अच्छा हिसाब किताब बा। ये केहू रोस्टिंग ना समझो, हम उनका रोस्ट नहीं करत ना कोई थी कहत नहीं, खाली हमरा थोड़ा अंदर ये आइल है भावना कि हम कुछ कहीं उनका खातिर। और दूसरा सवाल बा कि XXX के बात कैली है पॉन मूवी के बारे में। अरे ना बोले के चाहिए हमरा, बट काफ़ी ज़्यादा रउआ लगा था कि तनिया जी देखे नहीं। अगर रउआ देखे नहीं तो ये चीज़ के सर समाज के सामने ना, अपने मम्मी पापा के सामने देखे के चाहिए। रउआ अपना घर वाला लोग के सामने देखती और उनका लोग के बताती कि रउआ दिमाग में ऐसा मानसिकता बा, रउआ ऐसा सोच से इंडस्ट्री में कहीं आगे जाए के चाहता नहीं। बड़का लोग के स्टूडियो में बैठ के, चाहे बड़का लोग से पहचान रख के, चाहे बड़बोला बोल के अगर तो स्टारडम पाए के रहित ना, तो बहुत सारा लोग यहाँ इंडस्ट्री में आइल, बहुत सारा लोग ऐसा लोग आइल ना कि ऐसा नीच था, यानी तोहरों से नीच गिरल बात कहलस और पर आज उहें के उहें बा, समझ लो। तो सिंपल सा बात फंडामेंटल बा कि अगर कबो भी इंटरव्यू फ्यूचर में आज के बाद अगर कबो दी है तो सोच समझ के इतना दिमाग में ज़रूर रखिए कि भोजपुरी के जो ऑडियंस बा, भोजपुरी के जो लोग बा, भोजपुरी इंडस्ट्री के लोग, यह तारा अगर बहिष्कार कर दी ना, अगर तारा के अपने स्टूडियो से मार के भगाए लगो तो तू कहीं के ना रहो, कहीं के ना। बोलते हैं ना कि जौन तू बोलते रहो 90% जाके बोले लो कि हमारा गानवा में काम कर दलो, हमारा गानवा में गा दलो, हमारा हई कर दलो, हमारा हऊ कर दलो, उहे लोग अगर मार के तरह के भगावे लगो खाली बतवा से लेके कि 90% लोग के तू गलत कह दरुआ और अब 2% में खुद के सही कह दरू, वाह तब तो बढ़िया बा। 10% में हैं ये तो काफ़ी बढ़िया बा। ये तो धासु वाला चीज़ यानी कि कहल, यानी कि बस गोटी हमारा हाथ में चाहिए, बाकी दुनिया सब भाड़ में जाओ ना। एगो पर्सनल सलाह दी हम, अगर ना लेवे के चाहना मत लिया, पर एगो पर्सनल सलाह देते हैं कि हम बोले नहीं ना, पर जब आवेला उस चीज़ पे बात ना कि जवना इंडस्ट्री खाती हम इतना साल अपना आप के खपा देनी, अपना आपके लगा देनी, और ऊपर तारा जैसा एगो उल्लू पुल्लू लड़की आओ और कोनो बात बक के चल जाओ अपना मुँह से, आ कुछो बक के चल जाओ ना का। बहुत अच्छा कहावत बा, कहन तो लोग कहे कि हाँ कि एक औरत के एंगन कहता, एगो लड़की के एंगन कहता रहे, तो वही खातिर नहीं कहे के चाहत क्योंकि भड़ास बहुत ज़्यादा बा। एक बाद अगर कोनो रिप्लाई अगर तहरा होता, चाहे कहीं इंटरव्यू हम दोसर देखनी, ओकरा बाद देखिए, ठीक बा। आ इतना अगर दम बा ना तो हमारा साथे माइक पे बैठ के देख लिया, तार ओरिजिनल औकात तरह के याद दिला देम हम।